दुनिया खाती दो सब ये धरती कहती कि दुनिया के सब जग जननी के सब जग जननी के बात निराला बाहो आज है दसियाव के पावन धरती कार्यक्रम के इतिहास बने वाला बाहो ओ कि सूरज भी दान बा आगे धरती भी दान बा धनी हया में जाएगा सब भैयन के कृपा से अबरुआ सब चाची के कृपा से खेसरियों के भाग्य के निर्माण होके वाला चौकर ले दी तो तनी हेने पंखा कीजिए तो बड़ा तेज जब हमारा कितना तेल लगा तो यहाँ पचन के का होता तभी से बेचारे लोग बैठे हैं खड़े हैं कि धनबाद है धरती मैया अरे धनबाद तो हर सकता तनी एक बार हम चाहते नहीं कि माई खातिर एक बार वाले दोनों हाथ उठा दी काहे कि जेकर हाथ ऊपर ओकर भाग सबसे सुपर आ जेतने लम्हर उठाई वो उतने जल्दी ऊपर जाई तरक्की के तरक्की करेंगे तरक्की कराने कि धन बहारू है धरती मैया अरे धन्यवाद हर सकता कि तुहरे माटी से बने अरे कि तुहरे माटी से बने का दोनों हाथ उठा के ताली बजा के सब लोग ऐसे आजकल के पूजा पाठ जनते माने कोना हिसाब से होता
आजकल अगर पूजा पाठ करे के कहा जाता ढेर सारा प्यार हमारा भैया लोग के तरफ से, थैंक यू। लागता की से मोटिए के गदारी सुल्तान बारी हो बखबे बबई की मैया बात तरी प्यारी हो मोटिए के गदारी सुल्तान बारी हो बखबे बबई की मैया माथे मुकुटवा चमचम शोभे नाक में शोभेला नथिया तने एक बार और वो लोग से मेहनत कराई एकरा बदना एक बार अपने अपने माई खाती हमनी के माई जौन हमनी के जन्म दिले दिया जौन माई हमनी के पोस पाल के इतना बढ़न के लिए ओकरा खाते एक बार अपना अपना मेहरारू खातिर तने एक बैठा लीजिएगा देखा तो दीवानन को कमी ना बा सबको हो काटे चल गए बड़ा सा कि माथे मुकुटवा चमचम शोभे अरे नाक में शोभेला नथिया कि तोहरे माटी से बने कि माई हमरो पर रखिहा अरे नयन पाँव पूजे ले तो हर पवन पाँव पूजे ले तो हर पवन दो शब्द माई खातिर जौन माई हमनी के पोसलस पल्लस और ये पूरा दुनिया देखौलस एक एक गो शब्द माई शब्द जौन में पूरा दुनिया समाहित बा कि केहू अरे माई जैसन जग में कि केहू माई जैसन जग में अरे सहाय ना होई हो अरे सहाय ना होई ओ बाबूजी जोन अपना बेटा के एक कंधा पर बैठा के मेला घुमावे ले ओ माई जोन माई हमने के 9 महीना कोख में पल्लस पोसलस अगर नौकी माई घर में आ जाती है तो लड़का सब भुला जाता रहे सब आजकल के जमाना खूब बा लेकिन माई माई है
माई है ममता, माई है सागर। अगर एगो माई बिया 4 गो लड़का बाड़े से तो माई चारों बेटा के इतना निमन से पोस ले पाल ले, लेकिन 4 गो लड़का बाड़े से लेकिन एगो माई बाबूजी अपना बुढ़ापा अवस्था में वृद्धाश्रम जाए के प्लान रहेला, ना पोसा पावेले। वो 4 बेटा से 2 गो माई और बाबूजी की आज माई जैसन जग में आज सहाय ना होई, आखे हो कितनो दुलारी बाकी माई ना होई। कि नवरे महीनावा कोखिया में पलल आज जाने के तन विपतिया के सहल, नुनवा चटनिया अपने खैलू हमरा के तू दूधवा पियवलू। कि माई के दूधवा से नीक कवनो अरे मिठाई ना होई, आके के तनो दुलारी बाकी माई ना होई, ओके के तनो दुलारी बाकी माई ना होई। माई हो माई हो माई हो आज हमने के ऐसन एगो फंक्शन में उपस्थित बनी के माई और बेटा के प्यार, बाबूजी और एगो बेटा के प्यार, एगो भाई एगो बहन के प्यार, एगो भाई और एगो भाई के प्यार। लेकिन आज दूर दूर से केसठ गांव के तमाम माई के बेटा और माई लोग, आदरणीय हमारे पाठक जी दूर दूर से आई में सगरी फूल एगो माला में पिरोए के काम के लिए बनी आदरणीय पाठक जी, धन्यवाद रहे दिल से। गिरवा केसठ गांव में हमरा के आमंत्रित कैली, इतना प्यार हमरा के शायद कहीं मिली। और बाबू के माई कुछ ना कहली, कुछ ना रहे। बाबू कही के हमके बोलावे, घूटे घूटी खियावे, सगरो काम अकेले करेली, हमके कुछ ना याद। आजकल के बेटा माई बाबूजी दर्द से घर में कहारत है, लेकिन आजकल के बेटा फेसबुक और व्हाट्सएप पर लागल बड़े। आई एगो कौन कौन वीडियो होता, सगरी वीडियो बनता। गोलू भैया लड़का पुष्पा राज बनता रहा, झुकेगा नहीं सा। बाबू कही के हमके बोलावे, घूटे घूटी खियावे, सगरो काम अकेले करेली, हमके कुछ ना यादावे। और माई के वो छोट आंचल, माई के वो पातर आंचल, जौना ने माई अपना बेटा के छिपा छिपा के 18 से 20 बरस तक पाल लेली। आखिर वो आंचल वो बेटा खातिर कौन कौन काम करेला। हो माई के बाकी
केतनो दुलारी बाकी माई ना होई केतनो दुलारी बाकी माई ना होई केतनो दुलारी बाकी केतनो दुलारी बाकी माई ना होई। धन्यवाद। और हम चाहते हैं कि तने अच्छा लगा लोग तने एक बार वो लोग